ख़बरुनि अपडेट सिलसिले के अॻिते वधाईंदे दादू मां अव्हां खे ख़बर ॾींदा हलूं। वासिफ़ आज़ाद सूमर जी रिपोर्ट मुताबिक़ पैरामेडिकल स्टाफ ऐं नर्सिंग पारां DHQ अस्पताल जे एडमिनिस्ट्रेटर कर्नल फ़तेह अली टालपुर तरफ़ां डिस्पेंसर गफ़ूर गरमानी खे गारगंद करण तां नर्सिंग स्टाफ जे पारां संदसि कर्नल ख़िलाफ़ एहतजाजी रैली कढी सख़्त नारेबाज़ी कई वई। जॾहिं त कर्नल फ़तेह अली टालपुर ॿुधायो त राति एमरजेंसी वार्ड में कमु कंदड़ नर्सिंग स्टाफ एंटीबायोटिक, महांगियूं इंजेक्शनियूं, केनोला ऐं ॿियूं दवाऊं मरीज़नि खे ॾियण बजाए ॿाहिरनि मेडिकल स्टोरनि ते फ़रोख़्त कनि था, जंहिं ते मुंहुं ऐं MS फ़रोख़्त करण खां मना कयो, जंहिं ते नर्सिंग स्टाफ ब्लैकमेल करे पियो। यादि रहे त अस्पताल जे एमरजेंसीअ में OPD करण सबबि मरीज़ ड्यूटी अमले ऐं इंतज़ामिया में हर रोज़ मुंहमारी थियणु मामूल बणिजी वियो आहे, पर OPD ब्लॉक में शुरू न कई वई आहे।